बिहार में एक बार फिर सोशल मीडिया के कमाल देखे के मिला। एगो लड़की रातों रात स्टार बन गई और एगो लड़का जिंदगी भर खातिर बदनाम हो गई। नालंदा के एगो ऑर्केस्ट्रा के प्रोग्राम में मंच पर स्टेज डांस के दौरान एगो लड़का गुलशन अचानक डांसर पारो आरती के मांग में सिंदूर भर दिलस। भीड़ ताली बजावे लागल, वीडियो वायरल हो गई। लेकिन कुछ दिन के बाद कहानी में एगो जबरदस्त मोड़ आ गई। पारो आरती कहे लगली कि हम गुलशन के पत्नी हैं, लेकिन गुलशन के परिवार एकदम इनकार कर दिया। सोशल मीडिया पर इंटरव्यू के बाढ़ आ गई। हर जगह बस एक चर्चा, गुलशन पारो के प्रेम कहानी। लेकिन ये प्यार कब तक टिके? जैसे ही मामला गरम भई, धमकी मिलल शुरू हो गई। पारो आरती के बयान आवे लागल। पारो आरती अपना वीडियो में खुद कहले बारी कि उनकरा के डरावे के धमकावे के कोशिश हो रहल बा, उनकरा के मारे की कोशिश हो रहल बा। और ई वही वजह से बिहार छोड़ के अब यूपी में अपन नया जिंदगी के शुरुआत करी है। अब एगो सवाल उठा था, का ई प्यार सच्चा रह गई? का बिहार के समाज अब वायरलिटी के नशा में डूब गई बा? बिहार में आजकल एगो नया ट्रेंड भी चल रहा बा कि एक बार अगर कोई वायरल हो गई तो सीधा सेलिब्रिटी बने जा रहा बा। पारो आरती के इंस्टाग्राम पे लाखों में फॉलोअर्स बा, लेकिन सोची अगर ये पूरा मामला वायरल ना हुई तो का ये कहानी इतना आगे बढ़ी? ये घटना से एगो सीख मिल रहा है कि सोशल मीडिया ताकतवर जरूर बाटे, लेकिन जोश में होश गवा देला के बाद बहुत खतरनाक बन जाता। ना गुलशन के जिंदगी पहले जैसन रहल, ना पारो आरती के। अब सवाल रउआ से, का बिहार के वायरलिटी के क्रेज सही दिशा में जा रहल बा, या बस कुछ दिन के ड्रामा के बाद सब कुछ भुला देहल जाए? अगर वह सोचता नहीं कि बिहार के समाज में बदलाव आवे के चाहिए तो अपन राय कमेंट में जरूर बताएं। धन्यवाद।